हमार खाली समियाना में आवल गौ नहीं आ गई नहीं तो बुझी की गौ नहीं हो गई हम तो इला गुने गा दिले कि बाइल बनी तो गाई कौन लगावे खातिर ना ना वो अपन बड़ाई ना कइला कल कितना बाउर आवाज बा तबो हमर काहे गौ नहीं होता काहे लोग हमरा के बोला लेता ये तो भोजपुरी का दुर्भाग्य हां दूसरा भाषा में इनका लेखा आवाज के गौनिहार ना मिली दूसरा भाषा में जाए आवाज अगर तर ठीक नहीं है तो तू गायक में सिलेक्शन तर ना हो लेकिन भोजपुरी का दुर्भाग्य में कोई सोनो सोनो डुमरा ब्यास हो जाता डुमरा कुंवर जी कहले कि खोमरा लेकिन घरी नीमन गीत संगीत के मार्केट नहीं है अगर नीमन के मार्केट रही तो जितना नीमन गौनिहार रहे हम घरे ना बैठते नीमन के मार्केट रही तो ऐसा ऐसा लोग ब्यास ना भय रहे यही पर एगो गीत हम गाई ले आय हाय अरे कथा पर संगयोप परता भोर हो हमनियों के कहानी जोन गावत रहनी है जब भूला तनी जा धीरे धीरे का है अरे गावे या सुने में लागता जोर हो जितना मेहनत हमनी के नीमन गीत गावे में नहीं खे उससे बेसी मेहनत लोग के सुने में लागत नीमन का गीतवा अरे कथा पर सुने में लागता जोर हो लगबा दूध दही एको लोग नहीं रही जब ले नौका न चटनी चटईबा ई कैसन जुग भइल बा कि जब ले ढोरी पर गीत नहीं गइबा ढोरी पर गीत नहीं गइबा ना मार्केट में अइबा बात काहे कहनी है काहे मतलब फुहर पत्तर ना गइबा तो मार्केट में ना आइबा ई बात कहे के एकरा पीछे कारण बा का यहां जितना लोग आइल बा हां एमे केहू ऐसा नहीं के जे अरविंद सिंह अभियंता के नाम ना जानत हो हां चाहे उनका के ना देखले होखे देखले बनी सबे न नाम जानता नहीं सबे न जानता नहीं सबे न जब से मुंह में माय के ले ली है आ जब ले निकली है ना उनका बाउरे बोले के एक शब्द नीमन ना बोल सकेले आ तबो देखिए एको दिन खाली नहीं रोज उनका प्रोग्राम बा कि सब के हु जाने बाबू बोला सोफिया चाहत तन कि कमलबास कुंवर ऐसा 65 बरिस के हो जाए आ तबो मार्केट में रहे त नीमन गायब त ना रह जौन ऊ गावेला तौन गावे के पड़ी तब मार्केट में रह कि कमलबास कुंवर नियो धर्म ढोरी में दिया न त जिंदगी भर पीछे रही कमलबास कुंवर
नियर धरब ढोरी में बियर ना तो जिंदगी भर पीछे रह जाइब। यही से कहता नहीं राधे श्याम भैया कि जब ले ढोरी पर जीत नहीं जाइब नहीं मार्केट हमनी के पहले कहानी गाई जा कि विष्णु जी के नाभि से कमल के फूल निकलल जौना कमल के फूल पर ब्रह्मा जी के उत्पत्ति भई। एक बाद भैया कौनो युग में एक घटना के बाद कौनो युग में नाभि से कुछ ना निकल रहल एगो खाली विष्णु जी के छोड़ा के लेकिन एक कल युग में निकलल है नाभि से हमन के अपना आँखिए से देखनी है कि विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो आ कलयुग में के निकलल बा आ ढोरी से निकलल बारे चंदन हमन के भाई है हमारे जिला कहवे चंदन चंचल उनकर जेतना गीत बा ढोरिए पर बा आ ढोरिए पर गा के घर बना देले गाड़ी घोड़ा किन ले बियाह कर देले लइका होखवा ले ढोरिए पर गीत गा ओ बता कि जमन बात बात बाउरू है भई वाला गाउर नि मन गई बता रोजे जमन बात बात बाऊ उहे भइल बा लगाऊ निमन गइब त रोजे डटइब यही से कहतनी विनोद बाबा कि जब ले ढोरी पर जीत नहीं मार्केट में